भैया लोग प्रणाम। जय माता दी। देखिए एगो है अजूबा फूल हम देखनी है और कहनी है कि देखा दी। ई हम पहला बार देखा तनी ऐसा फूल। ई सच में अजूबा है। आ ई एगो दूगो ना, पूरा गाछ में देखी पूरा पेड़ में लागल बा। ऊपर तक पूरा दिखाई देते। देखी है सब पूरा पेड़ में यही तरह के फूल लागल बा। बड़ा बड़ा अजूबा टाइप के लागल है। ये फूल हम अपना लाइफ में पहला बार देखले बानी। आ एकर पेड़ भी छोटा नहीं खे, बहुत बड़ा पेड़ बा। लेकिन वो लोग के देखा रहल बानी। हाँ, प्रकृति में एक से एक चीज बा हे भैया, बस देखे के जरूरत बा। यही के साथ बनल रही अपना भाई अरविंद बिहारी के साथ। राम राम, प्रणाम, जय माता दी।